सर्ट मुभीदेखि गु कन्सेप्ट सुरु जूगु दु। व हे सर्ट मुभीया कन्सेप्टय् तयार जूगु छगू संकिपा खः मुद्दा। द्वलंद्वः आखलं थुइके मफुगु खँ छपाः किपां क्यनी। अथे झीसं उलिमछि हाला वइच्वनागु, उलिमछि सना वइच्वनागु चाहिँ छु धकाः धायेबलय् छाय् ले सा धकाः धयागु चाहिँ छु धकाः धाःसा थ्व छगू मुद्दा धयागु फिल्म क्यनाब्यूगु दु। अड्डा-अदालतय् नेपाःया सरकारया धाःसा नि विभिन्न कार्यालयय् नेवाःत तसकं हे पीडित जुयाच्वंगु, नेवाःतय्त धाःसा नि तसकं अन्याय जुयाच्वंगु विषयवस्तु थुकी क्यनातःगु खः। 100 गुलि मयाक भाषा दु, व भाषा मसःपिं धात्थेंपिं चाहिँ भाषाभाषीपिनिगु थःगु सम्पत्ति विशेष यानाः चाहिँ भूस्वामित्वया सम्पत्तियात चाहिँ हडप जुयाच्वंगु विषयवस्तुयात कयाः तयातःगु खः। झीत पिन्च्वंपिं मनूत वयाः गुयौ किसिमं झीत थौं झीगु थाय्‌बाय् नं पितिना छ्वल। छ्वइ गज्याःगु किसिमं जुइ, झीत चाहिँ थ्व भाषाया समस्यां यानाः झीत अड्डा अदालत हरेक अफिसय् गुलि तक समस्या दु धइगु चाहिँ थुकी क्यनातःगु दु। राज्ययात थुकिं चाहिँ छगू छु यायेत बाध्य पारे धाःसा दक्व भाषाभाषीतय्त समान अधिकार बीमाः, इमिगु भाषायात नं राजकीय सरकारी कार्य ज्याय् चाहिँ मान्यता बीमाः धइगु थुकिं यक्व तिबः बियाच्वंगु दु। सुरुइ थ्व फिल्म, गु फिल्म आदिवासी जनजाति अन्तर्राष्ट्रिय चलचित्र महोत्सवय् क्यन। उगु इलय्‌निसें हे थ्व तसकं हे प्रशंसित जूगु फिल्म खः। थनिं 2 दँ न्ह्यः चाहिँ जिं थ्व आइफाया ग्वसालय् जूगु थ्व फिल्म फेस्टिभलय् जिं थ्व मुद्दा नांगु चाहिँ नेवाः भाय्‌या संकिपा स्वइगु खः। थ्व बाखंया बाखं चुं जितः तसकं हे नुगलय् तिक्क मिंकल। यक्व यक्व भिन्तुना दु, यक्व यक्व बांलाः, नेवाःतय्त जुयाच्वंगु, अले थथे सत्तापाखें जुइगु म्वाःमदुगु ज्यायात चाहिँ बांलाक उलाब्यूगु दु। झी नेवाःतय्गु लागाय् गैर नेवाःतय्सं अतिक्रमण यानाच्वंगु विषयलय् कयाः दय्कातःगु खः। मुद्दा छगू यथार्थवादी संकिपा खः। जिं यक्व यक्व फिल्म नं म्हिता, तर जिं थ्व फिल्मय् यक्व जिं फरक खना। चिहाकः फिल्म जूसां थ्व फिल्मं चाहिँ आम स्वकुमि भाजु मय्जुतय्त चाहिँ छु धायेत स्वयाच्वनागु दु, छु सन्देश बियाच्वनागु दु, थ्व स्पष्ट सी दु। मुद्दा नै खोजेको हो भने अदालतमा आएर भेट्नु। मेमेगु फिल्मय् सिबय् थुके चाहिँ छ्यलाच्वनागु भाय् मखु जुयाः ला जितः चाहिँ भचा वकिलीया भाय् पिकयाः चाहिँ खँ ल्हायेत भचा थाकु जुल। थ्व फिल्म गय् धाःसा छगू सन्देशमूलक फिल्म। तपाईंहरू तल आउनु पर्‍यो। आःतक स्वयागु नेवाः फिल्म मध्ये चाहिँ अप्वः यानाः चाहिँ नेवाः फिल्मत ख्यालि न्हिलां जाःगु कमेडी फिल्मत अप्वः दु। अथे धकाः चाहिँ एडभेन्चर अथवा चाहिँ लभ स्टोरी अथवा अय् मेगु फिल्मत मदु मखु, दु। थ्व हे झ्वलय् चाहिँ आः नेवाः फिल्म आः वयाः चाहिँ छपलाः अझ न्ह्यःने लानाः चाहिँ सर्ट फिल्मपाखे नं दुहां वंगु दु। थुगुसी छगू नेवाः फिल्म सर्ट फिल्म कम्पिटिसनय् 17 गू नेवाः फिल्मत, सर्ट फिल्मत दुहां वल। थ्व छगू लसताया खँ खः। थ्व सर्ट फिल्म यात्रा धात्थें धायेगु खःसा न्ह्याःगु धइगु मुद्दा फिल्मं हे खः। मुद्दा जिं न्हाचः धयाथें मुद्दा छगू बिस्कं हे सवाः दुगु फिल्म खः। झीगु नेवाः मौलिक पहिचान दुगु फिल्म खः। थ्व फिल्म तसकं बांलाः जू। थ्व फिल्मय् झीगु स्याःचाः दु। झीसं भाषा जाति आन्दोलन मार्फत गुगु सः ल्ह्वनाच्वना, गुगु खँ ल्ह्वनाच्वना, गुगु माग यानाच्वना, वास्तवय् थज्याःगु अवस्था पिहां वल कि झीसं धात्थें आन्दोलन यायेमाःगु खः ला, नेवाःतय्त छु जूगु दु धइगु कथं सः पिहां वइच्वंगु इलय्, मनूतय्सं मथ्वयाच्वंगु इलय्, मस्याच्वंगु इलय् थ्व मुद्दा धइगु छगू चिहाकःगु फिल्मं झी नेवाः जनतायात अझ पिने नं मेमेपिं भाषाभाषी जनतायात नं चाहिँ, अले हानं सत्ताय् च्वंपिन्त नं कि धात्थें मर्काय् लानाच्वंगु दु नि। थ्व भाषाया हुनिं चाहिँ छु धाःसा थःगु छेँबुँ, थःगु सम्पत्तिपाखें बेदखल जुइगु थज्याःगु अवस्था धात्थें नेपालय् पिहां वइच्वंगु दु नि। थ्व सकस्यां थुइके माल धइगु कथंया चाहिँ क्यनेगु ज्या, ध्वाथुइकेगु ज्या, मर्मय् थीक चाहिँ छगू मार्मिक रूपं क्यनेगु ज्या चाहिँ थ्व मुद्दा फिल्मं याःगु दु। थ्व धात्थें चाहिँ छु धाःसा झी रत्नकाजी लुम्बाजीया छगू तःधंगु प्रयास खः, कुतः खः कि धाइ नि, द्वलंद्वः आखलं थुइके मफुगु खँ छपाः किपां क्यनी। अथे झीसं उलिमछि हाला वइच्वनागु, उलिमछि सना वइच्वनागु चाहिँ छु धकाः धायेबलय् छाय् धकाः धयागु चाहिँ छु धकाः धाःसा थ्व छगू मुद्दा धयागु फिल्मं क्यनाब्यूगु। झी थःगु हे थासय् च्वने, झी थःगु हे संस्कृति तजिलजि हने, तर थःगु हे संस्कृति व तजिलजि हनाः नं, थःगु हे भाय् नवानाः नं खालि राज्यया नीति हुनि, राज्यया प्रशासनया ढंगया हुनि, राज्यं नालाच्वंगु भाय्‌या हुनि, झी चाहिँ पीडित जुइ मखु, झी चाहिँ शोषित जुइ मखु, झी उत्पीडन लाये मखु धइगु कथंया चेतना थुकिं थने फुगु दु। थुकी चाहिँ अझ व्यापक रूपं प्रचार प्रसार यंकेमाः। थ्व हे झ्वलय् चाहिँ गुगु डिभिडी पिहां वयेत्यन, व तसकं लसताया खँ खः। यदि देशया जनतायात सुरक्षा यायेगु खःसा वया भाषा नं सुरक्षा जुइमाः। नाप नाप वया भाषा जक मखु, वया भाषा सुरक्षा जक जुइ मखु कि सरकारं नं वया भाषायात चाहिँ नाला कायेमाः। मेमेपिं भाषा सःपिं अथवा सरकारी भाषा सःपिनिगु गुलि अधिकार दु खः व थासय्, व भाषा मसःपिनिगु नं समान अधिकार दयेमाः धकाः धयागुपति आवाज थ्व चाहिँ खः। उकिं भाषा आन्दोलन जुयाच्वंपिं भूमाफियापाखें चाहिँ समस्या अथवा भूमाफियापाखें चाहिँ बियाच्वंगु पीडायात चाहिँ उजागर याःगुपति थ्व मुद्दा खः। अले थुकी नाप नापं थ्व नं खः कि मनूतय् जग्गा मन्त अथवा थःगु च्वनेगु बास मन्त धकाः धाल धाःसा, अपिं वनेगु थाय् धकाः धयागु गन धकाः धाल धाःसा, सुनां अमित संरक्षण याइ, व संरक्षण याइपिं चाहे भिंपिं जुइमा, चाहे मभिंपिं जुइमा, वइथाय् दुने दुहां वनेगु जुइ। भिंपिन्थाय् लात धकाः धाल धाःसा व बांलाना वइ, मभिंपिन्थाय् लात धकाः धाःसा व गुम्ह दुहां वंम्ह खः, व वनीम्ह खः, वया नाप अस्तित्व तनावनी। उकिं जग्गाया जक अस्तित्व मखु, भाषाया जक अस्तित्व मखु, जनतातय् जक अस्तित्व मखु कि व अस्तित्व न्हनावंपिं मनूतय्त चाहिँ राष्ट्रं गु किसिमं संरक्षण यायेमाः धकाः धयागुपति सन्देश नं थन चाहिँ झीसं बिया तयातयागु मुद्दा प्याखं खः। सुभाय्। जिं यक्व यक्व फिल्म नं म्हिता, तर जिं थ्व फिल्मय् यक्व जिं फरक खना। छाय्धाःसा छगू भाय् मस्यल कि थःम्हं यानाच्वनागु, थःम्हं च्वनाच्वनागु छेँ नं त्वःतेमाः। मेमेगु यक्व फिल्म नं म्हिते धुन। फिल्म मेगु म्हिते धुंसां नं थ्व फिल्म म्हिताः जितः तसकं हे मज्जा वल। अथे हे झीसं झीगु भाय् नं दक्व थासय् नं, दक्वसिनं, दक्व थाय् थासय् नं झीगु भाय् चाहिँ नि ल्हाये दत धाःसा, थथे हे झीसं कर्पिसं कायेत्यंगु चिज नं काये मखनी, थःपिसं युज याये दइ धयागु खँ जिं मनंनिसें मनं तुंच्वना। थःगु भाय् थःथाय् हे ल्हाये मरु, थः कर्पिनिगु भाय् ल्हायेमाः। अय्जूगुलिं जिं मनंनिसें छु धयाच्वना धाःसा, थःगु भाय् हरेक अफिसय्, हरेक थासय्, हरेक स्कुलय् ल्हाये दत धाःसा तसकं हे बांलाइ। ज्वजलपा। मुद्दा छगू यथार्थवादी संकिपा खः। नेपाल भाषाया संकिपा ख्यलय् दकलय् न्हापांगु छगू सर्ट मुभी नं थ्व हे मुद्दा हे खः। थ्व मुद्दां उठे यायेत्यंगु विषयवस्तु एकदम हे संवेदनशील नं दु। छगू गहन विषयलय् कयाः दय्कूगु प्याखं खः। मेमेगु संकिपाय् म्हितेगु व थ्व संकिपाय् म्हितेगुलिइ जिं यक्व हे फरक जिं महसुस याना। छाय्धाःसा जि छम्ह हास्य कलाकार, अले थ्व विषयवस्तु एकदम गम्भीर जूगु कारणं गम्भीर भूमिका म्हितेत जितः भतिचा पहिला सुरुइ भतिचा थाकुल थें च्वन। अय्जूगु कारणं बिस्तारै छगू वातावरण मिले जुयावंगु कारणं यानाः व भूमिका यायेत जितः सहज जुल। प्याखं तसकं बांलाक दय्कूगु दु झी रत्नकाजीं नं। मेमेगु कलाकारतय्सं नं उलि हे मेहनत यानाः, उलि हे ग्वाहालि यानाः थ्व प्याखंयात छगू एकदम सफल यायेत दक्वसिगु ल्हाः दु थुके। थ्व प्याखं झीथाय् जक मखु, अन्तर्राष्ट्रिय क्षेत्रय् नं वने धुंकूगु प्याखं खः। विभिन्न थासय् अस्ट्रेलिया, अमेरिका वा झी थन येँ नं विभिन्न थासय् च्यारिटी सो, छगू फेस्टिभलपाखें नं दुहां वने धुंकूगु प्याखं खः। अय्जुयाः छिकपिन्त छगू जिगु इनाप दु, थ्व प्याखं छकः एकदमै लुमंक झी थःगु भाय् खः, झीगु थःगु मौलिक बाखं खः, थ्व छकः स्वयादीत जिं छिकपिन्त सकसितं छकः इनाप यानाच्वना।